सही बात हे बबा। अरे का सही बात हे रे बाबू रे, कहत हे ते सुनत हस, तहूँ सुनत हस बाबू। हाँ। हाँ बबा। हाँ, का करबे, घर डहा जाय लागही। ले बबा। तभे बनत हे बेटा, समय ह जादा होथे, घर डहा जाव त बनत हे। ए, कहाँ गे माधुरी के दाई, हावस का वो? ए कोन माधुरी के ददा हरो का वो? मैं कोन ल चिचियाथों ते झपाबे रे? दरिदर हे त नी कहि देबो। नी जाते हमरे घर में। तुहरे घर ही ते। ओढ़ा जा, अब कहाँ खुसरे हे, कहाँ नी पता। ये माधुरी के दाई। का हे? कइसे कान के पर्दा फटा? माधुरी दाई, माधुरी दाई, माधुरी दाई। अइसे चिल्लात हस, जनम ते गाँव के कोतवाल। हाँ, मैं गाँव कोतवाल हूँ। अउ ते कोतवाली हस ना? हाँ, त मैं ह पटेल हरों। ए, एकनी का तो, अउ आ तो, अरे हदरा हरा तो। ओढ़ा बइठे। मैं तोला कहिथंव या, अरे, हमर भइया मन बइठे चल देखत। देखत हो। हाथ दबर बहिनी मन बइठे चल देखत। ये मन मनखे आय तेनो हे। अबे। ये मन कते सुंदर राम सीता बराबर बइठे हे। हाँ। अउ तोला देख, हाँ। मारो हाथ से दम, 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 दम। रावण बराबर गरजत आथस। हाँ, मैं ह रावण हूँ, त कइसे ते मंदोदरी आ? हाँ, मैं मंदोदरी आ, तोर बहिनी सूर्पनखा हे। हाँ, भेज दे बे लक्ष्मण ला नाक ला काटही बढ़िया, हाँ, हाँ। जय श्री राम। अरे, रे, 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 कहाँ आ गे? कहाँ हे तोर बहिनी बला? हाँ, हाँ। तोर बहिनी नी हे, आज मैं तोर नाक ला काटिहौं। अरे, ए, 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 हाँ, हाँ। जय, जय, जय। कहाँ के टूटा हथियार ल धर ले, नाक में टेकाथे। जा बेटा, तुहर घर के माई पिला के नाक काट डरबे। बाज गे डोकरा, नहीं त फुलकी नाक में से चुप लगा। अउ आधा तेकर मारे हड़बड़, हड़बड़, हड़बड़। हड़बड़, हड़बड़, हड़बड़। अरे, का बता ना। अरे, बता, टूरी मन के आदत का हे? का हो गे? एक जगह बइठे रहिथो, गोठियात रहिथो, झर्रा झर्रा के हाथ ला, नहीं बता दू पली भात ला। ले देखे या बहिनी हा, दू पली के भात ला माई लोगन मन कोह कोह खाथन। अरे सब बाबू जन में से मुरक्का बंधा रथे। अरे हाँ, एक जोर से दमकात हन कि जोर दे रहे दांत ला, लौड़ी ल धर के आत हन, सुर सुर कर नाक। रहन दे, हाँ। अपन चाल ला कोन हा बतइया? हाँ। एकर चाल गाँव के गली में कतिक बस्सात हवे, हाँ, हाँ। काठा भर धान ला कुंडल मुसर में, घर ला थोरे सुन्ना देखे, चाउर ला बेचे दूसर में। अरे रहन दे, रहन दे, कतरो गली में रेंगथन, नहीं रेंगस मुड़ी ला ढांक के, खिड़की बल देखथन, इंचे के टूरा मन ला झांक के रहा। ये दे, ये दे, ये दे। मैं काला बतावंव बड़े दाई तोर दमांद के चाल ला। मोला 25 साल हो गे बड़े दाई गवन पठौनी आय। आज मैं नीचे बाजी ला नहीं जानो। आहा। ये ले देख ले, ये के भाखा के हम तार रास्ता धरी। एकर बर मैं मर जाए रहितेंव बड़े दाई। तही कबे तहां नंते तमाशा। रो गाल भिड़े तोर बड़े दाई करते हा। सुनो, सुनो, आज रात कन अपन अपन माई लोगिन ला मारना पीटना मना हे। मार बे, ठीक है, चुपचाप रह, चुपचाप रह, चुपचाप रह, बता तुम्हें। भर के दबा दूं, हाँ, तमाशा लगा था। मम्मी वो। चुप रह। मम्मी वो लगा है। चुपचाप रह। ए डहा, ए। ते मती आवो। अरे डहावा। ते मती आवो। अरे डहावा। मोतिया के हो ना। अरे ए टूरा, ओला मत आगा था, ते घर में कोन रही रही? तोला भारी संसो परे हे। हाँ। निया झन आय वो। अरे। मैं रहि जाहूँ। हट ले दे तोला। ते यहाँ रहि जाबे, त सब बुता ल कर डारबे रे। ए, घर के बुता हमारी लोगन मन के। काला, हाँ। हम सारी बुता ल करके बता देबो। हाँ। लीप लेबो, बहार लेबो, रांध लेबो, गढ़ लेबो, अउ तोला बने धुक धुक के जेवन जेवाहूँ जोड़ी। जोड़ी बना ले। तोला राखे राखहूँ, एक काम के मैं जरूर राखहूँ रे। का काम ला? हम सारी काम ला करके सब ला? सब ला। अच्छा, ये बता, हमर घर माधुरी टूरी ला ते दूध पिया डारबे? ओहो, सामान बिना गड़बड़ होही गा। तोर करा सामान हे, कार झपात हे रे। ओ नोनी नहा के रख रहा। ए दे किराना दुकान ले मैं पाउडर दूध लात हूँ। ए, ए। अरे यार, अरे यार, भगा हमर मइके गे हन, 4 महीना ले तो घर में आए नहीं, तो घर तो खेत कर पाइया पर जाओ। ओ गे रे हे कारी तोर बड़े दाई, ये तोर बड़ी सास। हाँ, मोर बड़ी सास हे। का हो? जा ले तोर बड़ी सास का तमाशा लगा हे। अइसने कहि के भेजे अपन बेटी ला, आहे तब ले झगड़ा, अब गीच गीच करत हे, अइसने झगड़ा मता भेजे तो, तोर बेटी ला बता। ए, ए। ए, मोला कहे तो कहे, हाँ। मोर बड़े दाई ला, होतस बोल बोला। तोर बड़े दाई, तोर बड़े, तोर बड़े दाई, सब छाती ते बोला रे। मारबे भी ते झपाबे ते तमाशा लगा हा। करना से होतिस ते मन हा, कुआ के चालू करे रही बूड़त के होत ले। कौ, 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 कौ। दुनिया ल बहिरीच बना देबे तो संसार में अरे, ए टूरा, का होगे तोला रे? मैं तोला कथों, हाँ। दुनिया ल बहिरी तुच मन के डौक। ए, सीधा भाई गोठिया नहीं तो मार खाबे, का होगे रे? यहाँ का झगरा दे तो, हाँ। मार कुकुर कुतरी बरोबर। अरे कुकुर ना भूंके, तमाशा लगा हो रहा जाते हैं, तमाशा। मैं काला बता। ए डहा तो। का होगे? वो टूरा तोला का कहाथे? का कहाथे? तोला तो कुतरी कहाथे, कुतरी। आई, वइसे कइसे? हाँ। तुम्हारा? बोल कहीं नहीं कहा है, कहीं नहीं कहा। ओ बेटा कालू। कालू। कालू नहीं कहा है, काली हवे कहे। आई तो काली हवे कहिथे, ऊपर घर में चल जाबे, अउ नंगत मार पी खा के अइसे टन होके जाबे। हाँ, तोला पिए खाए बने लागथे। का होगे तो? का होगे? ये हमर झगड़ा ला देख के सब दाई बहिनी भैया मन हाँसत अच्छा लगथे। ई हाँसत हे या? घर के मर्यादा, घर की इज्जत नारी जात मन रखथे। अइसे का है? कोई डहर अपन पति देवता आथे, नारी मन का धर्म हे। का धर्म हे? सुंदर एक लोटा पानी चाहिए। हाँ। सुंदर मीठा जबान चाहिए। हाँ भैया। पति चरण में झुकना चाहिए। काबर? काबर? नारी मन बर सबसे बड़े देवता पति सेवा हे। सही बात हे, कहिथों माधुरी दादा। हाँ। कहिथे, नारी पुरुष के एक मति होई, अउ जेकर धर्म डिगी ये नहीं कोई, हाँ। माधुरी दादा, हाँ। ये नारी पुरुष के जिंदगी एक ठो गाड़ी के चक्का हे। चक्का हे। गाड़ी के चक्का जब सही रथे, रोड में गाड़ी चलथे। चलथे। घर में नारी पुरुष के सलह रहिथे जोड़ी। हाँ। तो घर ह चलथे। हाँ, वो। उही होए लगथे। हाँ। उही मिले लगथे। हाँ। तभे तो घर चलथे। चलथे। बिहानिया झगड़ा हो जावा जोड़ी। हाँ। मंझनिया बेरा मिलवा। हाँ। मंझनिया झगड़ा हो जावा रात जा। हाँ। संझा बेरा मिलवा। हाँ। अउ संझा झगड़ा हो जाबो। रात के तो मिलना था भाई। अउ रात के झगड़ा हो गे ताया। अरे, पहात ले मिलबो। भाई, तो पहात ले मिलबो नहीं। घर के समस्या ला कइसे मारी? मारी? एक जबान ते मोला कहिबे, हाँ। अउ दू जबान में तोला कहूँ। तो वो तभे घर चलही। आई तभे ये घर चलथे। हाँ। एक ठन बात ते मोला बताबे, हाँ। दू ठन बात में तोला बताहूँ। हाँ। तभे घर चलथे। चलथे। समय पड़ गे। हाँ। एक आध झापड़ ते मोला मारबे या। हाँ। तहनी दू झापड़। बता रे। अच्छा, देखबे नहीं का? उल्टा सीधा को भड़क देता। अउ का आई? अइसा नहीं बने का या? अरे नहीं बने। सही बात हे बहिनी हो। कहिथे पर्दा के नाम नारी, नारी। मर्यादा के नाम नारी। हैं? हमला मर्यादा लांघ के नहीं जाना चाहिए। जाना चाहिए। काबर कि हम नारी मन बर अपन के पति हा देवता हे। देवता हे। चाहे हा भगवान हे। हाँ। चाहे भगवान हा, चाहे लंगड़ा रहे, हाँ। चाहे लुलवा रहे, हाँ। चाहे अंधवा रहे, हाँ। चाहे मंदवा रहे, हाँ। चाहे चंदवा रहे। का बता रे, अइसे कुचर हूँ, मोटा हाथ दे टेटकी हुए बता दाई। ये दाई। हसबैंड। एक हाथ में हाथ लमड़ा बने लागे। अरे जोड़ी जावर के बात हे, मया करके खांध में हाथ लमड़ा बरे। का हो गयो? का हो गए? नवा नवा रहत त बने लागे, बुढ़ा गे ना ढेर लागथे सना। सही बात हे बहिनी हो, अपन के पति ज्यादा दिल्लगी नहीं करना चाहिए। काबर कि एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा, हाँ। हम नारी मन बर अपन पति के चरण में जगह हे। जगह हे। पर का कहिबे माधुरी दादा, आय हो। हम माई लोगन के जात, हाँ। रात दिन काम बुता करथन, हाँ। समय पड़थे त गलती कर डरथन। हाँ। हमर में कई ठन गुण अउ कई ठन अवगुण भरे। अरे। उही ला लंका कांड में रावण मंदोदरी ला किहिस। का किहिस? अवगुण आठ सदा रही, अउ नारी स्वभाव सदा। सदा सच कही, हाँ। माधुरी दादा, हाँ। मैं भी नारी हूँ। हाँ। मोर में कई ठन गलती होही जोड़ी, हाँ। त मोर गलती में ध्यान मत देबे। हाँ भाई। चाहे मैं कहीं कर डरों। ए, कहीं करबे तब ले ध्यान नहीं देवों, ऐसे गोठ। ते मोर सास घर के बड़े बिहाता जोड़ी। हाँ। सब गलती ला क्षमा करके, हाँ। सदा मोर अपन चरण के दासी तुमन। खुशी रहा, हाथ के चूड़ी मांग के सेंदूर तोर अमर रहे माधुरी दाई, खुशी रहा भाई। ए, देखे, लट्टे बटे कर सुनाट हम माड़ी से। अरे आओ ते जाके महूँ भाव भजन कर लेथों ना रे भाई। जय हो भाई ससुर महाराज, जय हो, जय हो, जय हो। बाल बच्चा बिगर गरीब हो, अभी धरे होबे दे दे, नहीं ते अगले साल के निकुम के मेला डहर ले मरबे। अउ ये फल ल देहूं के रे भाई, एल देवा नी पाहो, अभी देवत हो तेला ते हो। बता रे, ए दे लर धरो ते लड़का हो, त तमाशा। माधुरी दादा, आज मैं एक ठे बात सोचे हँव माधुरी दादा। अरे का बात हे भाई? हमर घर में माने कि हमर तीन परानी हवन या। हवन। बेटी कहा चाहे बेटा कहा, हाँ। एक ठन लइका हमर माधुरी। एके झन तो। पढ़ाई लिखाई ला छोड़ डरे हे, सज्ञान बिहाव करे के लइक हो। हाँ, हाँ, हाँ। त मैं अइसे कथों माधुरी दादा। काय हो? ये सो साल के आत ले कोनो डहर ले बने असन सगा आतिस। हाँ। त माधुरी बिहाव कर देतेन का वो? बहुत बढ़िया सोचे हस। बाढ़ जाथे लइका ह त हम दाई ददा ल बोझा ए। बोझा ए। पर बात अइसने हे, हमन आदिवासी हन। हमन त आदिवासी हन। अउ आदिवासी में ममा फूफू के चलथे। हमर में ममा फूफू के रिश्ता हे, तइहा जुग ले चले आथे। हाँ, हाँ। ते में तो ममा फूफू के यारो। तो दुनिया भर कहाँ जाबो? हमर भांचा हवे तिलाई रवार वाले, ओकरे संग बिहाव करबो। वो तिलाई रवार वाले हमर डेढ़ सास के बेटा वो। हाँ। हे भगवान, पढ़े ना लिखे बहिनी, दिखत हे चितहा मुँह, तेकर समय पढ़े लिखे लइका ल अइसे गरा बांध देबो वो। अरे, देखे सुने जगह म देबे, लइका ह तकलीफ म रहन। मतलब ये घर में तोर चलही ते मोर। हाँ, हाँ, मोर चलही। तोर नहीं चले। रहन दे। मोर घर में लमसे ना आय हे। हाँ। मोर दाई ददा घर जहिजाद में पड़त हे, कोह कोह ले खाए कर खटिया में पड़े। अरे रहन दे, रहन दे, तोर नहीं चले, हाँ। सुन ले गजामूंग दुख ला, ओ सुन ले जवारा। काबर? हवँव गा मैं तो अभी। मामा। अरे कोन हे जी? वाह, तोर भांचा हो गा? भांचा का जी, जोहार ले दादा, जोहार ले। जोहार ले। अच्छा समय हस भांचा। सब चुर गे हे? ए, खवई पेट गोठाथन भांचा। तिही कहाथस जी। आज तोर गोठ ला, तोर मामी सन रात भर गोठा। आज रात के नी सुते। अरे बात हा पूरे न रात काला जी गोठाबे जी। काला गोठा? उही बात तो भांचा। हाँ। हमर घर माधुरी बाढ़ गे हे ना। हाँ। तेकरे गोठ ला गोठियात रहे। ओला मैं नानचुन के देखे रहेंव ममा। अभी धिंगर जवान हो गे, त माधुरी सन तोर बिहाव करबो त की गोठियात रहे। तुमन हा ममा? हाँ। ममा, उही सोच के मैं तुंहर घर खुदे आत हँव। अच्छा करे दादा, अच्छा करे, हाँ, हाँ, हाँ। उही बात हँव, लगथे फागुन में जोखो। अरे, मिले थे काकर संग मा गोठियात हस माधुरी दादा? अरे भांचा त हे। भांचा हे। आई तो लइका कइसे मार बोल देख के मार, झटका था हो। ए, ममा गा। काय जी? ए हा कोन हे जी? तोर मामी तो हे गा। मैं तो तुम्हार मामी हे भांचा। ए केते वाले? 14 झन तुम्हार मामी हावे, केते वाले हो? ए तो नानचुन रहे हो तो आदत मामी निचट केड़ी बराबर दिखे हो। भांचा, कब के बात ता गोठियाथव लइका? मैं पाँव परत हँव, गोड़ धोवा ले भांचा। आयुष्मान भव। कइसे गजब दिन मा आए हव? मामी, हाँ? आहूँ कहिके टाइम ला निकालो। टाइम ह कइसे निकलथे थमरदारी? टाइम नहीं निकले। आई त कहाँ रहो तेमा भांचा? वाह, केदारनाथ में। केदारनाथ में? हाँ। आई तो का बूता करा दाई? अइसे घंटी बजात रहे हो। घंटी बजाओ, आई त कहाँ? मंदिर में। आई, वहाँ मंदिर में? का दारू भट्ठी में। तब के भांचा, गजब दिन आज हमर घर में सुरता करके आए हो दादा। हाँ। अपने तुम्हार गोठ ला तुम्हार ममा संग में हम गोठियात रहे। का जात ला? काला गोठियाबो भांचा, तुमन तो हमर घर के बात ला जानते छव ना। नहीं जानो। हमर घर माधुरी बड़े जन बाढ़ गे हे। ओला तो धिंगल हो गे कहा। बिहाव करे के लइक हो गे हे। ये सो निपटा दे। आ तो हमन बड़े जन बाढ़ गे लइका। हो मामी। तो हमन बिहाव करे के लइक हो गे। हाँ। तो तुम्हार ममा संग में सोचेन, हाँ। ये साल हमर घर माधुरी के, हाँ। अउ तुम्हार बिहाव ना, हाँ। संघरा कर देतेन कहिके वो। मामी, हाँ। इहीच बात ला, मामा बताइस ना? मामा ल केहे, लगथे फागुन में जोखो, अभिन में बंगाला सस्ता हे। तब अइसे कथो भांचा, का? तुम्हार जगह जगह घुमइया फिरइया मनखे। हाँ। हम तो एक सरवाई आदमी घर ले बाहर कोनो में जानी, हाँ। तो तुम्हार से घूमत घूमत ना, हाँ, हाँ। कोनो में, हाँ। अच्छा पढ़े लिखे, मिलही। नौकरी वाले, हाँ। एक आध झन लड़का के पता चलही ना, हाँ, हाँ। कि हमर घर माधुरी बा, सगा उतारहूँ कहिथों भांचा। अब मैं हल्ला खाए, अब मैं का कहत हँव, मामी मामा मन मोर गरीबी ल देख के अपन टूरी सन मोर बिहाव करइया हे, मैं इहाँ तैयार हो गे हँव। इहाँ मामी कहत हे, देख भांचा, चार जगह आ जात रथों, बने असन सगा उतारहूँ, त मैं तोर ददा के नाव करँव। का होगे भांचा, काय जी? तोर घर में सुम्मा सलाह नहीं हे का जी? अरे सलाह तभे चलत हे जी। कइसने सलाह रही? कइसे जी? ये कहत हे, माधुरी अउ मोर बिहाव होही कहिके। हाँ, होही। मामी का कहत हे? का कहत हे? वो हमला सगा उतारे कहत हे। नहीं जाने भांचा, शादी तो से। नहीं जाने। अइसन में जात हँव। घर के सियानी ला मैं करथँव मैं। हम जात हन। जब तक मोर पढ़े लिखे नौजवान लड़का नहीं मिलही, मोर बेटी के बिहाव ला नहीं करँव। अरे होही, रहा दे। अरे बात करा। हाँ जी। तुमला झगरा होना रहिस त मैं नइ आ रहेंव। तेकर पहिली झगरा नइ हो जाते? का होगे? वो आज माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कहले हो, अउ तुम शादी नइ कर कथो, तोर घर चाहा चाहा एक बूंद पानी नइ पियों। अभी मैं कहे हँव ते बात ला सुरता में रखे रहो। दादा के नौकर हो, सुनो संगवारी हो, ए मन तो माधुरी अउ मोर बिहाव करबो किहिन, मैं तैयार हो गेंव, का अइसे खामी देखिस, इनकार कर दिन। फेर मैं टूरी ल देखे नइ हों, टूरी ह मोला नइ देखे, कोई हम दूनों झन देखी देखा हो गेन, अउ कोई सुर ह मान गे, त इंकर मन के ददा नइ टारन सके। जाथन हम टूरी ल जाके पूछबो, ओकर का विचार। काकर गाय गा? हर्रस ले मोर में झपइसे। जा तोर मालिक ला बिहने कुन चाहा पिए बा, ये दात्री अखन ते दूध मत देते। कस रे रोगहा दुबला कतर के, तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखथे तोला? बेटे, मैं नाक के भूल कम देखत हँव। त देवारी गरवा कस आबे। तोला डर रहा? अरे हमर दुख ला हम जानबो। अइसे तोर में का दुख पड़ गे? वो रस्ता रस्ता भागत रहेंव। हाँ? ये मोठक सांप ये तो मोला देखिस, हाँ? वो करिस अइसे फस ले, हम झपा गेन फस ले। त तोला मरे डहर झपाय भइसे का? त मैं तोला जानत हँव का? जाना तो का करे दोबला कतर के? ते दोबली? तोर नास होती ते। मैं बाग बुका दूँ हूँ। ते कोन ला बाग दे दोबला? ते कोन ला बाग दे? रोगही, किरही, तो रोना पारे साले बिया। ए डाल उधर हूँ ताल पाल निकलही रे दोबला। त मैं निकलन दूँ हूँ ता? त तोला रास्ते में ठौर ठिकाने नहीं रे। अइसे उंडा तो हूँ। एक जवान लड़का का फर्ज बनथे जानथस? का बनही? जवान लड़का के फर्ज बनथे, हाँ। जब सामने से कोई भी पढ़े लिखे लड़की आथे ना, हाँ। तोला देख करके अइसे बाजू होके चले जाना चाहिए ना यार। हाँ, काबर? ये निकुम के टूरा मन हे ना, निचट जोजवा हे। हो, को हवे? एक झन टूरी ल देख अइसे बाजू हो जाना चाहिए। लड़की का क्या फर्ज बनती है? त ते मोला सिखोबे रे खत अरे हाँ, सामने से कोई जवान लड़का आ रहा है तो, तो? उसको ऐसे देख करके कैसे? कुतरी जैसे भागना चाहिए। भागना चाहिए। एती आ रे, हमर गांव में अतिक बड़े महोत्सव करात हे ना, हाँ? त हमर गांव में सब मंगइया खवइया आइस, तेला हमर गा दाई हा ठोमा पसर, ठोमा पसर देत गिस हे। हाँ। त ते केते बिलम खुसरे अभी निकल के आथस, त ते कोन गांव के हरस रे? तिलई रवार। अई वाह, वाह, तिलई रवार। ओड़ार बान टप्पा तिलई। हाँ, सही बेटा, वाती जाले मोर सन में गोठियाथस, मोला नहीं जानथस। ते कोन हे? वाह, मिही तो रूप सिंह के टूरी माधुरी हरों गा। गऊ, एकदम स्मार्ट दिखथस, बम। बम वाले। अई अब्बड़ दिन बाद मिले हों चेतन, पाँव परत हों चेतन, पाँव परत हों गा। चुचरे रा माधुरी, चुचरे रा। गधा नहीं तो कोई भी सियान बुजुर्ग आदमी मन के पाँव परबे त खुशी रह बेटी कहिके आशीर्वाद देथे। हाँ। त तोर का दे। चल, एक घाव परता। पाँव परत चेतन। खुशी रह माधुरी, बाल हो, बच्चा हो, ठोम्हा ठोम्हा लइका हो। केते माई लोगन मन ठोमा ठोमा लइका देत होही बहिनी। अइसे देहू दुनिया के। ए किसान मन ला पूछ। काला? सावन भादो में अतकी बर केकरा अपन पीला ल खोची खोची धर के रेंगथे। त ते अतिक जड़ हवा, ते हा एक ठोमा घला नहीं देबे। ये तो केकरा बिच्छी के बात ला करबे चेतन, आदमी के बात करो, अइसा नहीं होय। मैं तो तोला खुशखबरी बतालात हों, लुली। आई, मोला का खुशखबरी चेतन, बता ना गा। मामी मामा मन कहाथे। का, का चेतन? एसो तोर बिहाव होही कहाथे। लुली। हाँ चेतन, सही बात हे गा। एक दिन दाई अउ ददा ह चूल्हा मेरन बइठ के गोठियात रहिस हे। का? कहत रहिस हे ददा ह दाई ला, माधुरी के दाई, टूरी अब जवान होगे, सज्ञान होगे, पढ़ लिख के हुसियार होगे। हाँ? त कोनो डाहर सगा आतिस ना, हाँ? त मोर बिहाव ला कर देतेन कहत रहिस। तहाने ते का केहे? वाह, हम का कतेन चेतन? हाँ? अतका बात ला सुनेन नी गा, हमला एकदम सरम लगे गा। हट! मत शरमा। हमला बड़ सरम लाग। अब ते मोटियारी हो गे हस, अइसे पूछ पूछ आके चालू कर दे। रे! मामी ममा केहे, का के चेतन? माधुरी के एसो बिहाव करो। हाँ दाई। नहीं ते हवा गरेर के डर हे केहेंव। हाँ, वहाँ डा उड़ा जाहूँ का? हमरो बिहाव होही, लुली। अई, त का चेतन, हाँ? ते टूरी देख डरेस का? मैं नहीं देखे हँव। त काकर संग बिहाव करबे? ममा देखे, ममा किहिस भांचा, तोला टूरी देखे नहीं लगे। नहीं लगे? हमर घर में टूरी हे। हमर घर में टूरी? टूरी हे। अई, त हमर आरा पारा म नहीं हे, हमर सगा मन गा नहीं हे, कोन ला किहिस होही बहिनी? ये सब खदर मसर कर दिही का रे? का? ये कोती आ। का? ओ, मामी ममा मन कहाथे। का कहाथे चेतन? तोर, हाँ। अउ मोर, हाँ। एसो बिहाव होही कहाथे। हव कना? बिहाव, हव कना? का? बिहाव। टूरी ल बतावत हे, खुश होगे। हव का? देखा तो बहिनी हो, ए कइसन दिखत हे, मैं कइसन दिखत हँव। देखे हो, ए मन में घूमत रथे, ओ खजरी वाला झोलहा कुकुर, तइसा तो ते दिखत, तोर से बिहाव करहूँ दोबला। मने तोर आँखी में झोलहा कुकुर सही दिखत हँव? बिल्कुल। चल बता, चल बता। ये कुकुर में का खराबी हे? ये कुकुर में खराबी? हाँ? ए का तोर कपड़ा हे? हमर ह कपड़ा हे, तुँहर मन सब लफड़ा हे। कइसे? हमन ला एदे हेरे में होथे आसानी, अउ तुँहर मन ला पहिरे धरे में होथे परेशानी। हत रे, हत रे, अनपढ़ गंवार देहाती। चुप! शादी नहीं करे हस त मत कर। देहाती कबे? हाँ, देहाती, देहाती, देहाती। देहात के रहवइया, सड़े बासी खवइया, अउ ये तरिया तीर में बहिर जवइया। बात कर। ये टूरी बासी ल खा के बाढ़े हे, बासी के गुन जानस? काला? अउ वो सुन, गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। रविशंकर के मेछा पाकिस, कहाय भारतवासी में। जा, जा। उई दे, पढ़े हस कॉलेज। त का होगे? अउ बोले के नहीं हे नॉलेज। त तोला नॉलेज हे? शहर के रहवइया। त कइसे? अउ लंबा लंबा मिर्चा भजिया खवइया। त तोरे चेपड़हा पेट चुचुरा। ए, कइसे वो सड़क पर में अइसे करके, अइसे तुर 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 बइठइया। जा रे, जा रे, मुड़वा गतर के, जब तक से मोर मनपसंद के लड़का नहीं मिलही, पढ़े लिखे नौकरी चाकरी वाला, तब तक के मैं शादी नहीं करूँ। हमू नहीं करन। मत कर। ए हाँ, आषाढ़ के आत ले बिगाड़बे। कोन बिगाड़ही? पक्का बिगाड़ही। ए, माधुरी दाई। आई का माधुरी दादा? अरे, टूरी कहाँ गे हे? अरे, अपन सहेली से मिले बर ओकर गाँव गे हवे। दुनिया भर घुमा, आवन दे त मजा बताहूँ मैं। काला बताओ बहिनी, आजकल लइका एको ठो नहीं माने। कहाँ आथे, कहाँ जाथे? आई दाई, पाँव परत हँव। रोटो को देखा, पाँव परत हँव। का ये? अब्बड़ खिसियात का ये गाँव लगा घूमत हे, अउ तोर नाम लेके तोर दादा मोर खिसियात हवे। तोर नाम ले, मोर नाम लेके दादा तोला खिसियाथे। तब का? अब मोर मयारू दादा मोर नहीं खिसियान ना दादा। आग ले दे तुम्हें। पाँव परत दादा। कहाँ गे रे टूरी? आई, मैं तो अपन सहेली का वहाँ दे अर्जुंदा गे हँव। अर्जुंदा जात हस, दुनिया भर जात हस। का होगे? देख बेटी, आज गांव में कोतवाल हांका पारत हे। का चीज के? रोजगार के नहीं काम खुले, सब काम में जाव कहाथे। त ते घूमत रहिबे, हम सियान मन जाबो त अच्छा लगही? दादा, हाँ। ते कहाथस ते सही बात हे गा। ले गा, मैं अपन सहेली मन संग रोजगार गारंटी में काम करे बर चल दूँ। हाँ, जा बेटी, हाँ, बन जा, हाँ, हाँ, जा। सीताराम गंगा जल, सीताराम या। कस या गंगा जल, ते झोंवा रापा मन ला धर के लक्कर धक्कर कहाँ जात हस बहिनी? आई, मैं तो रोजगार गारंटी में जात हँव। आई, रोजगार गारंटी में? हाँ। सुनत हस बहिनी, हाँ। रोजगार गारंटी में जात हस, महूँ रोजगार गारंटी में काम करे जात हँव। लेकिन सुनत हस बहिनी, हाँ। आई काती रो कमाथन तब ले। आई काती रो कमाथन तब ले। पेटे नहीं तो भरे वाला। झउहा ला धर के माटी पीटे जाबे कार वाला। झउहा ला धर के माटी पीटे जाबे। कतेरो कमाथन तब ले, कतेरो कमाथन तब ले। संगवारी हो, बीना ल कोतवाल हाँका ल पारे हे, एक झन रोजगार मिल जाने कहिके, काबर एके झन आदमी ठेंग ठेंगौरा परसराम, धरे कुदारी करे काम, चलना चाहिए। अइया गंगा जा। का या? यहू टुरा रोजगार गारंटी में जाथे या। अई, जात कइसे लगथे बहिनी? सुन ना बहिनी, हाँ? जाके पूछतेन का, अपन सब में हमला राखही कहिके। अई, चल पूछ लेथन या। अई गा ये। का ए? अई, ते कहाँ जात हस गा? मोला कहे, हाँ? मैं तो रोजगार गारंटी कमाय ल जात हों। रोजगार गारंटी में? त वो। त सुन ना गा। हाँ। ते हमला दोनों झन ला राख लेते का? सोचन दे। 2 महीना होगे संगवारी हो, मोर बबाई खोजत हों, मिलबे नइ करिस। मिलिस ते दू झन, दूनों झन बने दिखथे, बियाह कते राखहूं, कते नहीं। ते कइसे कहत हस रे? तुमन कहत हो तसने। सुनत हस गा? हाँ। ए रोजगार गारंटी काम एक झन टुरी जात के नो हे। न तो एक झन टुरा जात नो हे। त ते हमला खन खन के देते, हमन जवान फेंकतेन का? अने मैं खनइया, तुमन फेंकइया, कहत हो ते बन जाही वो। बन जाही ना? हाँ। अउ कस रे हाफ चड्डा मटमटहा नहीं तो, तो खने मने लाते नहीं आ रे। मोर खने के बारे में मत पूछ, पूरा निकुम वाले मन जलथा। इतना खनथा? इतना खनथों, इतना खनथों। हाँ? मात्र ए दे चार अंगुर तो आय वो। अई चार अंगुर? तब। चल, चल, जल्दी लान वो तो रापा लान, देख अब कइसे खनथों। खना तो इधर टुरा बाटी खना तो ही वो। ये। हाथ रे, हाथ रे, तोर जांगर में नांगर फांदों ते। मार दिखा था घुस मुसवा अपन नाच उठे निकल लेदरा। लेदरा, तोर जांगर में नांगर फांदों करत हस। काकरो खेत खार में नांगर फांदते, त एक मुठा मा धान ह जादा होतिस। त कइसे कोन ठेला निकले? हो, दिखत हस रेगड़ी, रोज के जात हस स्कूल पढ़े ला अंडा, आज आगे ते मोला दबाबे। त पढ़े लिखे होए का मतलब माटी ला निया। काम नहीं। बाबू ये किसान मजदूर घर के बेटी महूं हर। होबे, होबे। माटी ला काम नहीं ये आता। भला खन के बता। गधा खान। दिखत हस रेगड़ी लेत हो। ले, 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 ले। तो ये हाल है अपने साइड का। एक दिन भी मेट मुंशी के भरोसे में छोड़ दिया जाए तो ये हाल होता है। नमस्कार साहब। पूरे नमस्कार के बच्चे। जी। क्या हो रहा है यहाँ पे? खनाई कोड़ाई। ऐसी खनाई कोड़ाई करते हो? हाँ। साइड बात है, सीधे तरीके से काम करो ना, नाम काट के बाहर भगा दो। लोग लेकर लोग लेकर सवाल में ठेका ले रखा है क्या? गवर्नमेंट का पैसा फोकट में नहीं आता है। जी। मेहनत करना पड़ता है, मजदूरी करना पड़ता है, तब जाके कहीं पैसा मिलता है। करत हन, करत हन। क्यों? तुम अकेले हो, तुम्हारे साथ और कोई है? ए भाई, तो पूरा परिवार समेत हन ना वो। ए, पहली तो जॉब कार्ड बना, तब परिवार बनाबे, जो, जो। बना रहे हो, सरपंच नहीं दे, तेला मैं का करूं? मैं मांग के लात हूँ। ठीक है, ठीक है। अरे, तुम्हारा मेट मुंशी कहीं नजर नहीं आ रहा है मेरे को। पूरा पियत खात बैठा हुआ है। इधर मास्टर लोग से कर। कुछ भी बोलते यार। ठीक है, ठीक है, आज सबका परेड लेता हूँ। जी। तुम इधर आओ। जी। हाँ, नाम बोलो। लिख। हाँ, नाम बोलो। लिख डारे हो। जी, जी। हाँ, नाम बोलो। रेगड़ू। बड़ा अजीब ही गरीब नाम है। हमर दाई ददा मन धरे हैं। हमें क्या भाई, लिख देते हैं। लिख। रेगड़ू। ओए। पिताजी का नाम? खेखड़ू। वाकई में यार, ये छत्तीसगढ़ के लोग ना नाम के लिए हमेशा पीछे रहते हैं। अजी, छत्तीसगढ़ नाम के लिए एकदम आगे है जी। हमें क्या भाई, लिख देते हैं। लिख। खेखड़ू। जी। कहाँ रहते हो भाई? सुखड़ू। पिछले 4 माह से इलाके में काम करा रहा हूँ, कहीं पे गांव का नाम सुना नहीं मैंने। अजी, निकुम के छोटे से आश्रित ग्राम है। हमें क्या पता, हम तो अभी नए हैं ना। भोकवा साले, तेकर सेती कहीं नहीं जाना। वो जो सामने बड़ी बड़ी घर दिख रहा है ना? जी। इससे पहले क्या ना? जी, जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है, वरना एक बटे दो लगा के बाहर भगा दूंगा। डबल रोजी। आधी हाजिरी मिलेगी। अरे वो लड़की। जी। इधर आओ। जी। क्या नाम है तुम्हारा? डारन। मैं तुम्हें नहीं बेवकूफ, लड़की से पूछ रहा हूँ। बता ना चुचरी, मार चुचरत खड़े। बता तो। हट ले बता। बता तो ना। हाँ, तो क्या नाम है? डा, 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 डा। ये बार बोलूं, बेशरम आदमी को बात समझ में नहीं आता। जी। अरे यार, जब लड़की से पूछ रहा हूँ, बीच में क्यों बोल पड़ता है? Yes sir. Yes sir. No sir. हाँ, तो क्या नाम है? कुमारी प्रीति सर। अच्छा, कुमारी प्रीति। जी। पिताजी का नाम? बोरोप्लस। ऐसे उठा के पटकूंगा, जमीन से उठना भूल जाओगे। Thank you very much. हाँ, तो पिताजी का नाम? जागेश्वर देशमुख सर। जागेश्वर देशमुख। जी। कहाँ रहते हो? फेयर एंड लवली। लगा ले तो थोथना। लगा, पसीना में बहात। बहात वाले। हाँ, तो कहाँ रहते हो? यहीं गाँव में रहता हूँ सर। अच्छा, यहीं रहते हो? जी। देखो, वो जो सामने गिट्टी दिख रहा है ना? जी। उसको फैला के ना। जी। देखो, हाँ, बहुत अच्छा है। जी। वरना दोपहर 2 बजे उठा के भगा दूंगा। जी। टूरी ला भगा दूं कहात हे, ची, ची, कुकरी पिला, ची, ची। अरे कुकरी पिला वाला। तो, ओ, so beautiful। त ये डहर ला नहीं देखो, जानो मानो टूरी में देखे, जी छुट्टा। ओ ब्यूटीफुल। तो फिर आ गए। जी, आउट क्लीन बोल्ड। सुनो, जी साहब। तुम्हारा क्या नाम है? जी, मोर नाम माधुरी हे साहब। माधुरी? जी। कितना प्यारा नाम है। मोर नाम पुष्पराज, झुकेगा नहीं साला। तेरी झलक शरफी श्रीवल्ली। तोर आँखी नहीं दिखे? ते ह नो हस वो। ते नो हस साले। कुमारी माधुरी या श्रीमती माधुरी? दू लइका के महतारी। नहीं साहब, कुमारी माधुरी। अच्छा, कुमारी माधुरी। जी। पिताजी का नाम? जी, रूप सिंह। रूप सिंह। जी। कहाँ रहते हो बेबी? ये ग्राम निकुम में रहता हूँ साहब। अच्छा, निकुम में रहते हो? जी हाँ। तब तो और अच्छा। ओ, निकुम में तब टूरी मन अच्छा हे। कोई ये पोटली के होतिस ना, त टूरी कैसे दिखतिस अउ कैसे रेंगतिस जी? बक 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 करा के नाश त करा। खत्म खड़े रहे रेचकी। कान रेचका नहीं था। बात कैसी तो मर जा रहा था। कहाँ के मर रहा नहीं तो। वैसे तुम्हें देखने से लगता नहीं कि तुम हमारी साइड में काम कर पाओगी। ऐसी काबर लगथे साहब आप ला? क्योंकि देखता हूँ, हाँ? देखता हूँ तुम्हारे नाजुक नाजुक पाँव, ये नाजुक नाजुक कलाइया, ये फूल सा चेहरा, इतना चिलचिलाती धूप में काम करोगे, चेहरा मुरझा जाएगा। बड़ा तरस आता है तुम पर। पतली पतली हाथ गोड़, सुसु जैसे मुंह, इतने धूप में काम करोगी, त का हो जाही? पूरा बिलई हो जाही। वाह रे, वाह रे। चाप दिही, घोड़ा बेंदरा मतलब। अरे भसका। नहीं साहब, ऐसी कोई बात नहीं साहब, हम काम कर लेबो साहब, ए छाँव भी काम कर लेबो और वो धूप में भी काम कर लेबो। अच्छा, तो तुम वो धूप में भी काम कर सकती हो? जी हाँ। एक काम करो, तुम यहीं रुको, क्योंकि पढ़े लिखे लोगों के लिए हमारे साइड में काम है। तुम यहीं रुको, मैं अभी आया। जी, ओके। ए, हेलो, क्या नाम बताया यार? I am रेगड़ू जी। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी। देखो यार, ये जो सड़क में छोटे छोटे गड्ढे हो गए ना, जी, जी। उनको बराबर करके आना। जी। तुम दोनों, ठीक है? जी। ये भाई, ये का है? काम लग गए। का काम? वो रोड दिखत हे ना? हाँ। ओला पूरा मन पी के गाड़ी ला फुर फुर चलाथे। चलाथे। बड़े बड़े खन देहू, जाओ। चल, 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 चल। अरे! कहाँ भेज रहे हो उनको? रोड बांटे ला। कैसा लड़का है रे? पागल लड़का हूँ भाई। अरे यार, मैं उन दोनों को नहीं भाई, मैं तुम दोनों को बोला। पहले से बोलना चाहिए ना। चल, वो हमला कहाथे, डरे ना। कहाँ ना? गड्ढा में ना। अरे यार, परेशान करके रख देगा लड़का। अरे भाई, मैं तुम दोनों को नहीं, मैं तुम दोनों को बोला। ये हम दोनों, अउ ये तुम दोनों। आउट, रेडर आउट हो गए, ग्राउंड साफ। अब मोर बर का काम रखे साहब? देखो, तुम पढ़ी लिखी लड़की, यहाँ का धूप में काम करोगी, उससे अच्छा है कुछ साफ सफाई का काम कर लो और दो गुंडी पानी ला दो, बस इतना ही। बस इतना ही? हाँ। आई, ए आ गंगा जल। का या? साहब तुमला बने काम ला बताइस हे बहिनी। अब तोला या? वाह, मोला तो ऑफिस में दो गुंडी पानी भर दे कथे या। का कथे वो? हे! खसट्टा दोबला गतर के तीर में आके का कथे वो करत हे। ऑफिस में दो गुंडी पानी भर दे कथे रेगड़ू। अउ कैसे वो? ओ पानी भरे ल गे हमर पारा बोरिंग में, अउ बोरिंग ला कैसे ठठड़ांग, ठठड़ांग टेड़े, अउ ओकर हैंडल ला पुदक के मड़ा दे। चल भाग, भाग। साहब, क्या बात है यार? दू गुंडी पानी ला दे। अरे यार, तुम बात को समझ नहीं रहे। जी। देखो, ये पानी लाना, ये चूल्हा चौका करना, ये सब महिलाओं की बस की बात होती है, हम जैसे मर्दों की बस की बात नहीं है। तुम जाओ, अपना काम करो। ये वो ये। काय? मोर काम फेल। तोर काम फेल? तमार तो तनिया जा डर। जात तो रहे हंव, साहब मोर से नी जमे कहाथे। तोर से नी जमे? तोर से जमही कहाथे। साहब कहाथे भाई। हाँ, साहब। क्या बात है? गुंडी कहाँ रखी साहब? मैं पानी ले आती हूँ। यार, इतनी भी जल्दी क्या है? थोड़ी देर हमारे साथ बात कर लो, उसके बाद फिर चली जाना। नहीं साहब, घर में हमार माँ बाबूजी मन हमार इंतजार करत रथे साहब। हम घर में कोई समय में नहीं पहुँचे ना, तो हमार माँ बाबूजी मन अब्बड़ गाली देथे। हाय, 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 हाय। जब इस तरह बात करती हो, ऐसा लगता है जैसे फूल झर रहे हो। बुर, बुर, बुर। देखो यार, मैं बार बार सर से रिक्वेस्ट किया, सर मेरा ट्रांसफर रुकवा दो, क्योंकि इलाका नया है, लेकिन सर कहाँ मानने वाले थे, उठा कर भेज दिए। लेकिन देखो ना, यहाँ तो एक से एक कलियाँ खिली हुई है। क्या ठुमक, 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 ठुमक। काली काली जुल्फे तेरी, काली काली जुल्फे तेरी, गोरे करारे गाल, मर जाऊं तेरे हुस्न पे। हाय रे, हाय रे मतवाली चाल। करिया करिया चुंदी तोर, या गोदेला गोदेला गाल, मर जाऊं तेरे हुस्न पर, हो गया मेरा जीव का काल। हे दुर्गा मैया, रापा में मत खपटबे। नाश ला करव रे। का बतावं रे? का बताबे रे? नाजुक नाजुक जगह ल मारथे पिया। कान में झुमका, कान में झुमका, चाल में ठुमका, चाल में झुमका, कान में झुमका, कान में झुमका, कमर में झुमका। मारिहा बोरे ला। हो गया दिल को कुटका कुटका, लगे पचासों झटका। का बतावं एला वो? जतेक जान के होता, ओतेक जान के मटर मटर करत। तू देखे ला हो कार करे ला? ए, दिमाग खराब मत कर। ते का करबे रे? इते मोर दिमाग खराब हो जाई, देख मैं ते का करबे? टेंगे, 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 टेंगे। का टेंगे, टेंगे रे? जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।